प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास भ्रमण करत करत, भिक्षा मांगत मांगत उही राजापुर गांव में पहुंचे लग गे ददा। उपेना साहू के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हैं? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। लेन तुंहर घर छट्ठी होही त उही कथा ल नी कबो न यार। वो लक्ष्मण के बेटी कहाथे त ओकर तो बेटी नहीं, दू झन बेटा बेटा हे। अब बेटी कते डहर ले आ जाही? राम के दू झन बेटा, भरत के दू झन बेटा, है नी, शत्रुघ्न के दू झन बेटा, वो लक्ष्मण के दू झन बेटा। अब बेटी च नहीं, तेला जबरन के बना देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो तुंहर घर छट्ठी होही तब उसने वाला ल कबो कहाथे। है नी, सबो ल एके दिन में पा जाहूं कबे, थोरे पाबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रमाणित हो, है नी, जो बोलथन हमन, शास्त्र प्रमाणित हो, तेला मानबो। आजकल हमर हिंदू धर्म ल नष्ट करे बर कई ठन, है नी, कई ठन विडंबना यूट्यूब में झलोक डाल दे। कइसे? सबो ल थोरे मान जाबे रे भाई, शास्त्र सम्मत होना चाहिए। कइसे? हाँ, रावण ला विभीषण का माने? पिता के बरोबर, बड़े भाई पिता हे अउ भौजी महतारी। कइसे? अउ रावण मर गे, तहन विभीषण राजा बन गे, अउ राजा बन गे, तहन मंदोदरी विवाह करे कहिके यूट्यूब में डाल दे। अइसे हो सकथे का? भाई, वो भगवान के अनुसरण हे, अउ जे भगवान के चरण ल प्राप्त करे, ते अतका अपन अधर्मी हो जाही। भौजी कोन हे? महतारी, अउ महतारी विवाह हो सकथे? त आजकल वो यूट्यूब ल देख के, मोबाइल ल देख के कई झन के दिमाग खराब हो गे। वो जइसे पाथे तइसे पूछत रथे। एक झन दीवान जी ल पूछ दिस कथे गा, दीवान जी अउ रिहिस हे, अउ दीवान जी कथा ल उठिस तहन कहि दिस, अउ सुरूपनखा के नाक ह कटिस त वो कते कर गिरिस गा? दीवान जी कथे, त तोर मौसी दई हे सुरूपनखा? नाक कइसे कटिस तेला समझ जा, ओकर नाक कटे हे तेकर से का मतलब हे तोला? तब ये सब बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, वही बात ला मैं बतात हूँ, सही बात हे। उही चलत मैं कहत हूँ, समझ आत हे बात हे, मैं का बोलत हूँ तेला समझ जाओ, बस बात उहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, ताली बजा के, है नी? भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भिक्षा भ्रमण करत करत तुलसीदास पहुंचे लग गे। पांच घर मांगे ब्राह्मण के धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छठवां घर नहीं जाना हे ना। हव, पहिली ब्राह्मण मन भिक्षा भ्रमण करे। हव, अउ तिहार बिहार के जाएं। हव, अउ तिहार बिहार के रोटी रांधन, तब वो तिहार बिहार के महत्व रहय। चीला ल कते दिन खान? हरेली तिहार के दिन। हाँ, हमन पढ़त रहेन तब उसने चले भाई, आज चीला खाना हे रे कोठा में कहे। नांगर बांधे तहन चीला खान जी, उही दिन चीला ल खान, हरेली तिहार के दिन। कइसे? अब आज तो रोज डोसा खात हस, कहाँ चीला के महत्व हे? अउ तो ते चल दे कुरुद डोसा खा के आ जा, कहाँ चीला वीला? कइसे? रोटी पीठा ला, बरा सोहारी ला तिहार बिहार बर रांधे, आज तो रोज बरा खात हस, तिहार के महत्व हे? पहिली तिहार के रोटी रांधे, गली में रेंगते त महके, इका घर सोहारी रांधत बइहा कहे। कइसे जानदार हे सूंघ के आदमी, अइरसा हे रे, बरा हे रे, चना ले करत हे। कइसे? त वो बाम्हन हा, एक झन बाम्हन रहय गा, बाम्हन अउ बमनी दुए झन रहय। अउ वो फागुन तिहार के दिन भिक्षा मांगे ल निकल गे वो। त एक घर बरा रांधत रहय ददा। अब बरा रांधत हे, तिकरे घर चल दिस, भिक्षाम देहि माता राम कथे, आव, आव, आव बाम्हन देवता, आव, आव। अब बरा तो दई," कथे, "हव बबा।" "अउ तहूँ मन खाहू बबा?" कथे, "देतेन ते खातेंव दई, अई नहीं खातेन।" तब बरा ल काला लेगबे, लेगत ले जुड़ा जाही, तब पीठी ल लेग जा किहिस वो। अब सबो पीठी ल थोरे दिही वो, अतकी मतकी ल दिस होही। अब अतका मतका ल दिस तेला बाम्हन धरिस अउ घर आगे। अब बम्हनिन ल कथे, "ओ महाराजिन।" "काय?" "ए पीठी ल बना, बरा बना, मैं नहा के आत हों।" कि, "अई काकर घर?" "तोला का करना हे, रांधे से मतलब, रांध।" अब वो बरा रांधिस तब दुए झने का बाम्हन अउ बम्हनिन। अब काला नान नान बनाहूं कहिके पांच ठन बरा बना दिस वो, पांच ठन हर रोंट रोंट के। अतक बड़ बड़, अउ पांच ठन बनाइस, बाम्हन नहा के आइस त दू ठन बाम्हन ल दिस गा। हे नी, दू ठन बाम्हन ल दिस, बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए हस?" कथे, "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे।" "नी देन दई, जे खाए आंच ते खाए पांच," कहाथे। "हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो।" बाम्हन कथे, "मैं मांग के लाने हों, मोला दे न तीन ठन वो।" अउ बाम्हन अउ बम्हनिन में झगरा होगे, काबर? बरा बर। हे नी? अउ झगरा होइस तहन बाम्हन कथे, "ते दू ठन देबे त मैं नी खांव।" "झन खा दई, दू ठन तो दे हन। हम तेल फूल में जरे हन, आगी बुगे में, हम तीन ठन खाबो।" अउ तीन ठन बरा हा चूल्हा पाट में माढ़े हे, दू ठन बरा हा भात में माढ़े हे। बाम्हन कथे, "मैं नी खांव," कथे, "झन खा," किहिस, अब झगरा होगे गा। अब बिना खाए सूत गे बाम्हन हा, बम्हनिन घलोक सूत गे, ओती वो मुंह करे हे, ते वो मुंह करे हे। बाम्हन रिसे रिस में कहि दिस, "जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही," कहि दिस गा। बम्हनिन कथे, "हव, हमू गोठियाए बर नी मरत हन तोर संग," किहिस। अब बम्हनिन एती मुंह करके सूत गे, एती मुंह करके बाम्हन सूत गे। मंझनिया बीत गे, अंधियार होगे ददा, दिन बुड़ गे। अब दिन बुड़िस तहन बम्हनिन कथे, "अई, दिया बत्ती के बेरा होगे दई, दिया बारे बर उठों का?" कथे, "मैं नी उठों दई, काकरो संग गोठिया पारहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बम्हनिन नी उठिस गा दिया बारे बर। बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा होगे, मैं उठों का?" कथे, "उठहूं अउ काकरो संग गोठिया पारहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बम्हनिन नी उठिस न बाम्हन नी उठिस ददा। हे नी? अउ वो मंझनिया नी खाए त नी खाए, संझा घलोक नी खाइन। अउ दूजी जुवा ले नी खाही त नींद परही वो। 10 के बजत ले छटपटइन, नींद नी परत हे त। कइसे? हाँ, 10 बजे के बाद अइसे नींद पर गे भूखहा, ते बिहान दिन पोहई तेला नी जानिन ददा। 8 बज गे, बनिहान निकल गे, कपाट लगेच हे। कइसे? अब बनिहान निकलिन ते मन गोठियाइन, "अई, ये महाराज महाराजिन मन कइसे नी उठे वा? ये जुवार के कपाट ह बंद हे बहिनी, काली के दिन बुड़े घलोक नी उठिन, अउ उठाव नहीं या," कहिके उठाइन। हाँ, एक झन बनिहारिन गिस अउ कहे लग गे, "ये महाराज, अउ उठो नहीं दई, वहाँ 9 बज गे। आन दिन तुमन पूजा करो, शंख बाजे त हमन उठन, उठो नहीं महाराज।" "महाराज जागत हे, मैं नी उठों, मैं उठहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बाम्हन नी उठे ददा, महाराजिन ल उठाइस, "ए महाराजिन, अई उठ ना या, वहाँ 9 बजत हे, सब बनिहान निकल गे।" महाराजिन कथे, "हम नी उठन दई, तोर संग गोठियाबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" वो महाराज उठेन महाराजिन अउ चिल्लई तहन गांव भर के सकला गे ददा। गांव के मन सकलइन, सियान मन कथे, "का होगे?" "एक जुवार होगे बबा, ए मन कपाट ल लगाए हे अउ चिल्लात हन ते नी उठत हे। एक काम करो, कपाट ल टोरो त रे," किहिन गा। गांव के मन वो बाम्हन घर के कपाट ल टोरो कहात, अउ टोरो किहिस त बाम्हन सुते रहत हे, कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट लगाए हंव अउ टोर दिही त काला ओधहूं।" अइसे किहिस गा, "टोरन दे, हम थोरे उठबो, हम उठबो तहन हम दू ठन खाबो, हम उठबे नी करन।" अइसे किहिस, धक्का मारिन ते कपाट टूट गे ददा। अउ कपाट टूट गे, अउ टूटे हे त ओ महाराज सुते, "उठाव जी," किहिस गा। "ये महाराज," कथे, महाराज चुपे सुते सुते कथे, "टोर तो डारे हो, काला उठहूं," किहिस वो। "कपाट ला टोर डारे हो, काला उठहूं।" हला डारिन महाराज, "ए महाराज, उठ ना महाराज, चीट ना पोट गा।" सियान मन कथे, "नइ हे भइया।" "कइसे?" "मैं त हला डारे हंव, नइ हे," कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं हला डारे हंव, ये महाराज नइ हे।" अब वो गांव के मन कथे दाई मन ला, "जाव महाराजिन ल उठाव।" हाँ, महाराजिन, ओला हलई, "ए महाराजिन, उठ ना बहिनी, ते कहीं रखिया बरी दे तेला खा न या, उठ ना," कहात। महाराजिन कथे, "मैं नी उठों, मैं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, मैं उठबेच नी करों।" महाराज उठिस न महाराजिन, गांव के मन रोना राही शुरू होगे। "नइ हे बहिनी।" "कइसे?" "मैं त हला डारे हंव, चीट न पोट," कहात। गांव के मन कथे, "महाराज महाराजिन जी बीत गे, एक काम करो, गांव म ऐलान करवाव, चिता ले से बर लकड़ी निकालो," कहात। वो ऐलान होगे ददा, "महाराज महाराजिन बीत गे हे, चिता ले से बर लकड़ी निकालो हो," कहात। वो चिल्लात तहू सुनत हे दोखही दोखा मन, लेकिन नी उठे, वो चिल्लान दे दई, हम नी उठन। हम उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। कइसे? कपड़ा ओढ़ा डारिन। कइसे? चैली बांध डारिन, हंडिया म छेना गुंगवा डारिन, एती लई फोड़वा डारिन, हव, अउ चैली म सुता डारिन, बोह डारिन चार चार झन। आघू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, अउ लई छिते के शुरू हो गे। राम नाम सत्य हे, सबकी यही गत्य हे। बम्हनिन कथे, "छितन दे, नी उठन हम।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू म बाम्हन के लाश जात हे, पाछू म बम्हनिन के लाश, राम नाम सत्य हे, सबकी यही गत्य। अउ जियत हे दोकही दोकहा मन। अउ जियत जियत इकर मुर्दा निकलत हे। अउ दोनों झन नी उठत, "नी उठन, हम उठबो तहन दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" अउ मन ल मसान गड्ढा लेगत रहंय गा। उही डहर ले एक झन पुलिस वाला आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, कइसे? अउ घोड़ा म पुलिस वाला ओती ल अइस नी, दू ठन लाश ल देखिस पुलिस वाला, कथे, "ए, क्या है?" कथे, "बाम्हन बम्हनिन हे महाराज, दोनों झन एके संघरा बीत गे, तब शमशान जात हन।" "अरे महाराज है?" कथे, "हाँ, चलो भाई, हम भी चलते हैं," किहिस गा। अउ पुलिस वाला घलोक चल दिस। अउ गिस त छइहां में खूंटा ठेसिन, तेमे घोड़ा के बागल ल बांध दिन, अउ पुलिस वाला संग सियान मन बइठ गे। अउ पांच झन लइका मन ल कथे, "जाव रे, जवनहा मन तुमन चिता रचो, अउ हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिस गा। पांच झन गिन, चार झन चिता रचत हे, एक झन अइसे डारा डोलात रहय। ओ मुर्दा बर सुते हे तेला अइसे डारा डोलात रथे। बड़ा विचित्र नियम हे। कइसे? वो जियत रही तेकर मुंह के माछी ल खेदइया नी रहय, अउ मर जथे तिहां डारा डोलात रथे अइसे। अब के डोलाय ल का होही, जियत ले नी डोलाय हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पति पत्नी तो यार काला अलग अलग रचबो, एके म रच देव किहिस गा। बड़े जान चिता रच दिन दादा, अउ ले बाम्हन ल सुताव किहिस, बाम्हन ल सुतई, उहां बम्हनी ल सुतई, त ऊपर में अउ लकड़ी रथे। अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़इस गा। बाम्हन कथे, "इसने म आगी धरा दिही भगवान।" कइसे? आगी धरा दिही, ये बरा के चकल्लस में कहिके बाम्हन ओढ़े रहय तेला भड़ंग ले फेंकिस गा। अउ फेंकिस अउ कहे लगे, "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस गा। "ले ते तीन ठन खा लेबे।" बम्हनिन उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" अइसे कि वो रचत रहय, ते मन पांच झन रहय दादा। वो चिता रचइया मन पांच झन, वो जजा भगई भागी। ये त हमी मन ल गनत हे यार। अब बम्हनिन जादा खा खा हे, तीन झन ल खाहूं कहत हे। अब बाम्हन ह दू झन ल खाहूं कहे, जजा भगई भागी। भागो, भागो, कइसे बाम्हन अउ बम्हनिन जाग गे, रचइया मन ल गनत हे खाय बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा, ये बइठइया मन घलोक भागिन, पुलिस वाला घलोक डर हो गे, वो खूब घोड़ा म वहू चघ गे, अउ घोड़ा म चघिस, वो खूंटा ल हेरन नी पाइस ददा, मारिस कोर्रा, वो खूंटा ल टोर दिस गा बागल खींच के घोड़ा ह। अउ जब घोड़ा भागे, तब खूंटा बंधा रहय ते उदक के पुलिस वाला ल भड़ाक ले परे, अउ भड़ाक ले परे तब पुलिस वाला कहे, "मैं कहींच नी करे दई हो, आय भर रहेंव मैं ह," कहत। अउ का परत तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 गांव के मन सब पहुंचे लगे, घरों घर कपाट लग गे। अब बम्हनिन अउ बाम्हन झगरा होत आत, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन कहत। अउ घरों घर कपाट लगे हे, तीर में आइस ते गांव सेंध बल देखे गा, अइसे कपाट के सेंध बल। उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठिया न दोखहा, हमरे घर आ जही," कहत। हाँ, ते तीन ठन खाबे, मैं दू ठन खाहूं कहत। आइस गा, जे मन रचत रहय, ते मन तो गोड़ा तरी म खुसरे रहय। हमला चिन डारे, नी बांचन तइसे लागथे कहत। बम्हनिन जादा खा खाय रिहिसे, तीन झन ला खाहूं किहिस। बाम्हन दू ठन। घर घर आइन ते कपाट टूटे परे हे ददा। बाम्हन अउ बम्हनिन कथे, "हमन मरे वरे नइ अन बबा हो। बरा के झगरा हे, आव," किहिस त सियनहा मन गिन गा। हई, का होगे? कथे, "बरा के झगरा हे।" कइसे? जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही, पाछू गोठियाही ते तीन ठन। घुसिया गे गांव के सियान मन, "हत तोरे अजरही न अजरहा हो। तुंहर बरा के सेती काकरो परान छूट जतिस, जाव बोज डारहू," किहिन। बरा ल जाके देखथे त लरा गे हे ओ बरा। रात भर में बरा बांचही ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन बरा ल नइ खाइस न बम्हनिन ल नइ खाइन, एमन जियत जियत शमशान घाट भर गिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, जे लालच करथे, हे नी, ओकर जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।